सांगात राहून समयाची वरती एक सकत आम्ही अनुभव करूया कित्याक आज उतार आमकां म्हणटा गे फर्स्ट प्रॉमिस जावन आसा जॉन चॅप्टर 14 वर्स 1 आज म्हणटा गे कितकाय भाव भयणाक ह्या सुवातेर समाधान ना आज कश्ट ते आसात जाफरो तुमची भुरगीं आज पिड्यान आसात कोणाक ऑटिझम पिडा आसा जाफरो डावन सिंड्रोम आसा आज माग्या प्रत्येक तरांच्या आराधनांत तुमच्या भुरग्यां खातीर तुमचेर कितें समस्या आयला कितें कश्ट आयला ते तुमकां सोड नसूं दी कित्याक देवाक असाध्य म्हणलें कितें आसना देवाक असाध्य म्हणलें हालेलुया ते सगळें उबा रावया म्हज्या मोगाच्यान इल्लें तोंड उक्तें करा एक घंटो मागा तोंड उक्तें मागा कित्याक दैवी सकत तुमी अनुभव करूंक जाय त्या खातीर आज माग्या सगळे आमचे काळीज आमचे मोर आमचे जिवीत जेजू मग उक्तें दवरया म्हज्या मोगाच्यान ह्या 1.5 घंटेच्या आराधनांत कितल्या लोकांची काळजां जेजू उस वाडयतलो कितल्या लोकांची जिवीत जेजू उस वाडयतलो सगळ्या सांकळेतावन जेजू तुमकां सुटका आनी सडवण लाभयतलो त्या खातीर उंड्याच्या रुपार आमच्या मदें आयिल्ल्या जेजूक वडातण आमी स्वागत करया दोनी हात आमचे वयर बारया नेट वयर बारया खालती जावया ताच्या मुखार आज आमी वर्ती जातल्या आमची काळजां उक्तें करया आमच्या बंदकणीतावन बंदडातावन काळोखाच्या पदवेतावन जेजू आमकां सुटका आनी सडवण लाभयतलो सगळे थोडो वेळ तोंड उगडन जेजू पळोवन कोणी दोळे धांपी नाकात जेजू पळया आनी वडा तळान स्तुती करा हालेलुया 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 श्रमांतर मारिद मुखांतर कोरबा शिहर मुखांतर कोरबा शंकर मारि मुखांतर केरियलमा शंकर मारि मुखांतर केरियलला रे शंकर मारि मुखांतर केरियलला शहरला रे praise glory worship the Lord महिमा स्तुती वाकणी पदवी तुझ्या दुसरो देव ना तुझ्या दुसरो धनी ना तू राय सुराय तू गुण करणार तू विश्वासी तू दयाळ तू मोगाळ तू काकुळता praise the Lord hallelujah hallelujah महिमा वाकणी जेजू तुका स्तुती वगळप जेजू praise the Lord glory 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 महिमा जेजू राय सुराय जेजू धन्य धनी जेजू आमचे कष्ट जेजू आमच्या समस्या कळीत आसा जेजू आमची पिडा कळीत आसा आमची जिवी जेजू कळीत आसा praise the Lord hallelujah hallelujah glory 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 praise the Lord hallelujah महिमा वाकणी स्तुती पदवी महिमा जेजू hallelujah hallelujah praise the Lord glory glory hallelujah तू एकलो आमचो आसरो भरवसो जीवित दवरसाय hallelujah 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 कांटेने स्तुती करते रहा कांटेने स्तुती करा जेजू पळो स्तुती करते रहा पळा म्हज्या मोगाच्यान ताची सगत द्वार पकरो सत्ताय काळ जाता रडो जेजूक सांगे वळा praise the Lord hallelujah hallelujah glory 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 महिमा वाकणी स्तुती पदवी जावसा hallelujah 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 praise the Lord hallelujah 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 कांटेने स्तुती करया praise the Lord जेजू महिमा glory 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 शारी रे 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 रिया praise the Lord hallelujah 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 विमला जेजू तुका स्पर्श करते आसा वळा प्रत्येक तरह जरी जेजू तुझे कष्ट पयस करते आसा वळा हालेलुया जेजू तुका हात गायते आसा वळा विनया जेजू तुका हात गायते आसा वळा हालेलुया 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 कांटेने त्या समय स्तुती करते रव्या praise the Lord glory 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 महिमा स्तुति hallelujah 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 दोन्ही हात आमच्या जोडया बघा चनो
हर एकल्याच्या कुटुंबात समस्या असा, हर एकल्या कुटुंबात रडण असा, हर एक कुटुंब दुकान असा, तुम्ही हाताखाली कामा पोता पावनात, कष्ट वैर कष्ट तुमच्या जीवितात आयलास त्या आस्वाद आम्ही असो माझ्या मगाच्या ते जेजू पळा आणि सांगा येवकरिस्तानला जेजू हाव आणि म्हणजे कुटुंब तुका आराधना करता 3 पटी वडा तळा म्हणे आम्ही येवकरिस्तानला जेजू हाव आणि म्हणजे कुटुंब तुका आराधना करता, येवकरिस्तानला जेजू हाव आणि म्हणजे कुटुंब तुका आराधना करता, येवकरिस्तानला जेजू हाव आणि म्हणजे कुटुंब तुका आराधना करता. हालेलुया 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 हालेलुया. सुमार यास्वातेर जायती भावने असमाधान असा, भौतिक समाधान हिरारायन असा, टेन्शन असा, खंतीन बुडवून असा तुम्ही यावेळा येवकरिस्तानच्या नदरला आज तुमची खंत तुमका सोड नसुनी कित्याक जेजूची सकत हे सगळे उण्या पावन आयसाया 53 वर्स 4 and 5 कालवारी उमकळलो जेजू म्हणटा की तुझे सगळे उण्या पावन आम्ही मुजेर घेतला मोगाचनो म्हज्या आनी तुझ्या खातीर जेजू खुर्सार उमकळलो, म्हज्या आनी तुझ्या खातीर कित्या म्हजे तू अस्कत काय या कालवारीचे ताणें घेतला तुका आनी म्हाका सुटका मेळच्या खातीर या जिवंत जेजूचे नदरलया आज मोर दॅन 700 चड भावणी असमाधान आसा, समाधान सदाच तुम्ही रडोन आसात, घरात इराराय सगळे उसांबळाय टेन्शन आज जेजू उलो मारते वयसरा सकत सुम्याची तो अनुभव करूंक शकताय त्याचे दोन्ही हात जोड येवकरी जेजू पळा ते जेजू तकली बागोवन वडा तळ्यान 3 पटी म्हणया आमी येवकरिस्तानतल्या जेजू हांव आनी म्हजें कुटुंब तुका आराधना करता, येवकरिस्तानतल्या जेजू हांव आनी म्हजें कुटुंब तुका आराधना करता, येवकरिस्तानतल्या जेजू हांव आनी म्हजें कुटुंब तुका आराधना करता. या वेळा तिसऱ्या पटी मागया म्हज्या मोगाचो प्रत्येक तरा आमचो भावार्थ आज जावं फ्रो आज आमी बरोवसो कितें आज आमी चिंताव आमी त्या वस्तूच्या बरोवस्ते आसा म्हज्या मोगाचो आज तुजो आनी म्हजो बरोवसो जेजू जावन आसा आज तुजो आनी म्हजो बरोवसो म्हजो आनी तुजो जेजू ह्या उंड्याचेर उबा रायला म्हज्या मोगाचो प्रत्येक शतापती जेजूचे भरोसो दवरून आयलो आपल्या साकरा खातीर मागूंक तो खाली आता पाटी गेलो की ना साकराक बरेपण जोड घेवन तो पाटी गेलो म्हज्या मोगाचो आज तुझ्या भुरग्यां खातीर मागूंक आयलाय, तुझ्या गांवा खातीर, तुझ्या बायले खातीर, तुझ्या कुटुंबाच्या सणां खातीर मागूंक आयले आज ती बेसवां घेवन ह्या स्वतेत तूं पाटी वेतले प्रत्येक तरान आयलो विशेष एक कोडकार जावन आसा समाज स्थान मानातलो व्यक्ती जेजूला गेलो सगळ्या कोड्यातावन सुटका आनी सडवण जोड घेवन तो पाटी गेलो दोन्ही हात आमचे जोडया आज सोम्याक सांगा सोम्या हांव आयला म्हजे कश्ट घेवन म्हजे दुख घेवन म्हजी इरार घेवन म्हजी अस्कत घेवन ह्या स्वते 100 सणां पांय सारके उबे रावंक जायना 2 मिनटां वयर जेजू तू हात लायता आसा उबा राव जेजू क्रिस्ताच्या नांवान तुझ्या पांयाक घटाय ह्याच कडेन येवकरिस्तान जेजू दिता तुझी वखदां खंयच्या वयसाचे जायनातली पिडा जेजू आज बरें करते आसा दोन्ही हात जोडया येवकरिस्तान जेजूचेर नदर लाया आनी दोळे धांपून विश्वासान ते जेजू पळोवन सांगा वेळार येवकरिस्तानतल्या जेजू हांव आनी म्हजें कुटुंब तुका आराधना करता येवकरिस्तानतल्या जेजू हांव आनी म्हजें कुटुंब तुका आराधना करता येवकरिस्तानतल्या जेजू हांव आनी म्हजें कुटुंब तुका आराधना करता दोन्ही हात आमच्या वयर बारया नेट वयर बारया एक घडी सगळे ते जेजू आराधना करचो वेळ हो जावन आसा आराधना म्हणटा आसतना काळसात हांव ते जेजू आराधना करया काळसात हांव ते जेजू स्तुती करया काळसात हांव ते जेजू वाखाणया ताची दैवी सकत आमचेर आमच्या कुटुंबाचेर आमच्या घराबेचेर आमच्या जिविताचेर देवान येवच्या खातीर वडा तळान म्हणया आमी सगळ्या वळार आराधना करा स्वादी सक्रामेंता म्हणा आराधना स्वादी सक्रामेंता आराधना म्हणया
आराधन आराधन म्हणे आराधन सगळे मिळून आराधन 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 मोडतळान आराधन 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 स्वादी संक्रामिता आराधन आराधन स्वादी सगळे उचार म्हणा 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 चित्ते तो म्हणते जिथे बेसव सोड घेते त्या जेजू सांग सक्रमेंट तुला जेजू आराधन कर सक्रमेंट तुला जेजू आराधन कर आराधन करते रवा थांबा नका म्हणा आराधन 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 वैसम्या म्हणा आराधन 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 संक्रामिता म्हणा आराधन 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 म्हणा आराधन आराधन म्हणा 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 समोत म्हणा आराधन आराधन हालेलुया हालेलुया येशुवे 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 म्हणा हालेलुया येशुवे रिया गलमा शंकर मारिನ ಮುಖಾಂತರ ಬೇರಿಯಲ ನಮ್ಮ ಶಂಕರ ಮಾರಿನ ಮುಖಾಂತರ ಯೇಶರ ಬಾರಿಯರ रिया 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 हालेलुया आराधन म्हणा दोन्ही हात वर मारून आराधन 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 ताल्या पेटवून गरम चिदंबिया आराधन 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 आज पुढे तुमच्या मध्ये असतात देवदेव तुमच्या मध्ये असतात मोरी माई तुमच्या मध्ये असतात सर्ग तुमच्या मध्ये असतात आराधन करे जेसू ताले बेटा दळम चिदंबिया आराधन करा आराधन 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 सर्ग आमच्या मध्ये असतात आराधन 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 तले बेटो जोरान जेसू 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 आराधन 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 काटे ताले बड़े समय स्तुति करते रहा कीर्तन जेजू हाथ देते ऐसा कीर्तन जेजू हाथ देते ऐसा दैवी सकत अनुभव करते ऐसा तुम्हें एवढा दैवी सकत दैवी सकत दैवी सकत दैवी सकत वळण होते वळण होते वळण होते वळण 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 या रिया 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 वळण वळण होते वळण होते आराधन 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 आराधन
आराधन आराधन आराधन आराधन आराधन आराधन आराधन तुम्ही आराधना करतो जेजू जीव असा तुम्ही आराधना करतो जेजू जीव असा जीव असा जीव असा जीव असा तो तुका आपडते असा आपडते असा आपडते असा आपडते असा आपडते असा देवसर अधिकार ना देवसर अधिकार ना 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 समोते आराधन स्वादी Sacramenta Mula telan Aradhan Beri hati tuai rubaria Swadi Sacramenta Swadi Sacramenta Aradhan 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 Swadi Sacramenta Jesus, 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 Jesus. Apa, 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 apa. Jesus, Jesus. Shandara Maria Santala Yesumya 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 Yesu Pavitratnya Jesus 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 Pavitratnya Pavitratnya दम स्तुति करते रवा दम म्हणते रवा कोणाही खाली येताना तो बसू नसो दैवी सगळं अनुभव करीच्या वेळा सगळे बोला मागते रवा मागते रवा मागते रवा तुम्ही मागू कायल्या हालेलुया हालेलुया शब्द मारिया दला पोरा बशिया Gesù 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 di अपना वर्षा दैवी सत्ता पर Gesù अभिषेक Gesù अभिषेक Gesù वर्षा दैवी सत्ता पर Gesù Hallelujah Hallelujah सगळे ताळे पडा स्तुती करा थोडं पटकन पडे ताळे पडो ताळे पडो तुझ्या असतात काय तुका सोंड सुद्या बडा जिकोडी चिपडा तुका सोंड सुदे अडकळे सोंड सुद्या बडा मनपस सोंड सुद्या बडा हालेलुया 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 ताळे तप्प्याने स्तुती करा ताळे तप्प काटरी स्तुती करा हालेलुया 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 Hallelujah, hallelujah,
हालेलुया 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 ताले बड़े स्तुति करते रहो स्तुति करते रहो स्तुति करते रहो स्तुति करते रहो कंटिन्यू स्तुति करा कंटिन्यू स्तुति करा कंटिन्यू स्तुति करा रिया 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 हृदय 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 शंकर मारियम प्रांतल पुरब शंकर मारियम प्रांतल केरियलम शंकर मारियम प्रांतल केरियलम शंकर मारियम प्रांतल केरियलम शंकर मारियम प्रांतल वर्शिप आराधन करा आराधन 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 कंटिन्यू आराधन करते रहो आराधन करते रहो आराधन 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 जितना तो समय आराधन करता है देवसर रवंग सायना पिडा रवंग सायना गर्भपात गंची सगत असा रवंग सायना गंची अर्थ रवंग सायना बनकस रवंग सायना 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 कंटिन्यू स्तुति करते रहो आराधन आराधन आपण कंटिन्यू स्तुति करा तले बड़ा स्तुति करते रहो कंटिन्यू आराधन कर तोंडुगण आराधन करा तोंडुगण आराधन करते रहो खरा आराधन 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 आमचा जेसू आमच्या सर्वांतरा आमचा जेसू आमच्या सर्वांतरा आमचा जेसू आमच्या सर्वांतरा आमचा जेसू आमच्या सर्वांतरा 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 जेसू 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 Jesus, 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 heal me, Lord, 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 Jesus, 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 Jesus. कांटे उला मारते रहिया कांटे दोन्ही हात वर ताळ्या बड्या आम्ही आवडा दोन्ही हात वर ताळ्या बड्या संक्रांत के सुद्धा स्वर्ण सुद्धा बडा वाट सुद्धा स्वर्ण सुद्धा बडा वाट मध्ये स्वर्ण सुद्धा बडा काळकच पदाधिकारना काळकच पदाधिकारना काळकच पदाधिकारना काळकच पदाधिकारना जेसू नासरत चनावा जेसू नासरत चनावा सगळे सांगलो सगळे सांगलो सगळे सांगलो सगळे सांगलो स्वर्ण सुद्धा सर सरायचं मध्ये होते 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 डोळ्यात आपण कंटिन्यू स्तुती करा बडा कोणाची पोळा बसू नका डोळ्यात आपण कंटिन्यू स्तुती करा बडा कोणी कोणा पोळा बसू नका सगळ्याचे सगळं सणकडे वळवून दे बडा दैवी सगळं वळवून दे बडा होते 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 जीसस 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 कंटिन्यू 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 उला म्हणते रव्या जायचं जेजू हात द्यायचा असा समार इकरा सणाच्या पायाच्या काढून देतो जेजू कंप्लेंट बरं करते असा सदिकार जे पाय वर सकल कर जे पाय वर सकल कर कंप्लेंट जेजू बरं करते असा बडा हेल करते असा घण करते असा बडा दैवी से वळवून देते असा दैवी मध्ये वळवून देते असा बडा होते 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 रिया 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 जीसस रिया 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 आराधन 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 रिया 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 आराधन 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 संक्रांतच्या दळत आपल्या आणि स्तुती करा कंटिन्यू आराधन करते रहा कंटिन्यू आराधन करते रहा तुमचे कष्ट तुमचे सांगलो तुमचे अडकलो तुमचे अडचण तुमचं स्वर्ण सुधी एवढा स्वर्ण सुधी किती घरात असा जाग्यावर असा किती आज दुबळी आयला कष्ट आयला सगळे सगत तुमचं स्वर्ण सुधी स्वर्ण सुधी स्वर्ण सुधी स्वर्ण सुधी एवढा
आराधन आराधन करते रहा आराधन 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 तुझ्या जेसू आराधन कर दिशेने चिपळ नका तुझ्या सम्यक आराधन कर आराधन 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 स्वाधीन म्हणा आराधन धन्यवाद नेट वैर बार्या दळम छदंब्या सगळे दळ नंबर म्हणा आराधन आराधन आणि म्हणा आराधन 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 स्वादी संक्रांत आराधन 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 स्वादी संक्रांत भारत वडदळा आराधन आराधन स्वादी स्वादी धन्यवाद नेटवर पारून स्वादी सक्रामेंता स्वादी सक्रामेंता म्हणा स्वादी सक्रामेंता स्वादी स्वादी सक्रामेंता म्हणा स्वादी सक्रामेंता स्वादी सक्रामेंता म्हणा वडदळा स्वादी सक्रामेंत हो सर्गिता देवलो जीव उठो या सुम्या मुखार खंची सकत पिडा हडकळ्यो हरसण्यो बनपस रवक जायना म्हणा सगळी स्वादी सक्रामेंता हालेलुया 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 म्हणा हालेलुया हालेलुया जेसू मोचा जेसू मोचा सर्वंतरा सर्वंतरा जेसू मोचा सर्वंतरा जेसू यामध्ये 8 जणांच्या पायात इतके दुख असते फडाफड असते की जिथून कम्प्लिटली हा तुझा पाय बरो केला
इवन तुका चलोंक बारीक कश्ट मारतले, पांय जड आसलो, जेजून कंप्लीट तुका सुटका आनी सडवण दाबयला. कोणाक ते घडला एवढा बऱ्यापण दाबयला. तो रायट हात वयर बारा. जायत्या बाबडे जेजून आपोडला आयच्या दिसा. नीट रायट हात वयर बारा. नीट रायट हात वयर बारा. 1 2 3 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 25 25 26 27 28 सुमार 30 जाणांक सम्याक आमी अर्घ दिवया. परतून पटे ताळयो पेटोवन त्या सम्याक आमी स्तुती करया. म्हज्या मोगाच्यान जायत्या लोकांक वडा तळान ताळयो पेटया आमी. दया करून आराधनाचे वेळ कोण पडलात, कोण वळवळ तांकां पळयनाका वचनाका. तुमची नदर जेजूचेर आसूं दी. आमचे ध्यान भटकोवचें नाका. 3 दिसां आमी सुमेची सकत अनुभव करूंक आयल्या, सुमेची पदवी अनुभव करूंक आयल्या. तो जेजू तुका आनी म्हाका हात लावंक आशेवन आसा. तो जेजू तुका आनी म्हाका बरेपण लाभयते आसा. तो जेजू तुका आनी म्हाका गुण करते आसा. तो जेजू तुका आनी म्हाका सगळें अडकळते सुटका लाभयते आसा. कितक्या लोकांनी हाता गेल्लें काम आज मातशें पोंता पावना. सगळे कडेन बसया आमी मागया म्हज्या मोगाचेर ह्या आराधना जेजू ज्या ज्या सुवातेर आसाय त्या सुवातेर तुका आपडते आसा. हालेलुया, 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 हालेलुया. म्हणे एवकरिस्तांतल्या जेजू, एवकरिस्तांतल्या जेजू, एवकरिस्तांतल्या जेजू, एवकरिस्तांतल्या जेजू, एवकरिस्तांतल्या जेजू. हांव तुका आराधन करता, हांव तुका आराधन करता, हांव तुका स्तुती करता, हांव तुका वाकणटा, हांव तुका दिनवासता. म्हज्या सुम्या, म्हज्या सडवंदरा, म्हज्या जीवदातारा, म्हज्या जीवदातारा, म्हज्या रसनारा, म्हज्या पोसनारा, म्हज्या सडवंदरा. या उंड्याच्या रुपार तू जीव आसाय, तू जीव आसाय. म्हज्या सुम्या, म्हजे समस्ये, म्हजे कश्ट, म्हजे अडकळ्यो, म्हज्यो अडचण्यो तुका कळीत आसात. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. एवकरिस्तांतल्या जेजू, एवकरिस्तांतल्या जेजू. वडता तोंडुकतान म्हणे एवकरिस्तांतल्या जेजू, एवकरिस्तांतल्या जेजू, एवकरिस्तांतल्या जेजू. हांवें आराधन करच्या जेजू. म्हज्या सडवंदरा, म्हज्या रसनारा हांवें स्तुती करच्या सुम्या. आज म्हजे दाय दखय. हालेलुया, हालेलुया. म्हज्या मोगाचेर एक घडी एवकरिस्तांतल्या जेजूचे नदर लाया. आज प्रत्येक कीर्तन 130 वळ 3 म्हणटा गे आमचे गुन्हे हांव जर तर मनांत दर्शी जाल्यार सुम्या कोड वाचून उरात, कोड वाचून उरात. एकडे जेजूच्या नदर लाया. सगळे जेजूच्या नदर लाया. हांगा तुवें मागणी करूंक आयला जेजूच्या नदर लाया. तशी निश्चित पळा नाका, उठून वचो नाका. तशी निश्चित जेजूक पळा, नदर लाया. म्हज्या मोगाचेर पेकोणी ओनली एवकरिस्तांत मात्र मेळटा. प्रकाशांत हांव न्हय. उडास्तोरा, उडास्तोरा. ओनली एवकरिस्तांत हांव. एवकरिस्त, एवकरिस्त, एवकरिस्त. एवकरिस्त तुमकां पेकोणी दिता. एवकरिस्त तुमकां गुण करता. एवकरिस्त तुमकां समाधान दिता. एवकरिस्त देवसराच्या सांगळांत सोडयता. एवकरिस्त म्हज्या मोगाचेर बऱ्यापण लाभयता. येदोळ मातशें तुमी हाता गेली कामां सांपडोन आसा. येदोळ मातशें तुमी उदर कदें पावना. येदोळ मातशें तुमच्या घरांत कश्ट दूख इरारे बेजारे पडला. तुमची भुरगीं त्या पावंड्यार पावना. तुमी रडटे आसात, तुमी दुख्यान आसात. आज ते जेजू पळया. तुमची भुरगीं वाटी जांपिडेंत आसा जांफ्रो. विंगड विंगड सांगळांत तुमची भुरगीं आसा जांफ्रो. कश्टान मुळवळते आसा जांफ्रो. त्या जेजूच्या नदर लाया. पळया म्हज्या मोगाचेर हे मोलादीक वेळ होगडायचो नाका. देव सर आमकां म्हणटा की जायते फावटी तिशीन पळय, इशीन पळय आनी कितें डिस्टर्ब करता. ह्या वेळार तुमची नजर ओनली जेजूचेर, जेजूचेर, जेजूचेर. कोणेय एकल्यान खाली येताना वचूंक नसो. कोणी एकल्यान खाली येता त्या गाजनाच्या कुडीर गांठ आसली. छक्कन पळय आयच्या दिसा हांगा तो 4 वर सुटच्या पयले चेक करा. ती गांठ स्तुती करता ते वर स्तुती करता आसतना तुझ्या कुडीरची गांठ ती नापयस केला. जेजून नापयस केला. ती गांठ तुझ्या कुडीर असली ती गांठ ना मौसला जांफ्रो. ती गांठ थंयतावन भायर गेला. कित्याक एवकरिस्तांत जेजूक तुवें आराधन केलें. तूं आराधन करता आसतना जेजू खंय आसा, मोरी माय थंय आसा, आंजबुड्यो थंय आसात, सांताभोग थंय आसा, देवदूत थंय आसा. म्हळ्यार
सर्ग तुमच्या मध्ये असा. हालेलुया, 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 हालेलुया. थंय जेजू असा, थंय सर्ग असा. हालेलुया, हालेलुया. सर्ग म्हणल्यार आंज बुडवे देवदूत संत भक्त मोरीमाय सगळे सांगात आसा. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया. त्यामध्ये कितका लोकांक जेजू नायचे सापडला. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया. Psalm 130 verse 3 म्हणटा की आज आमचे गुन्यांव जर तूर मनान दर्शी जाला सोम्या कोण वाचूंक सकात. त्या खातीर आज माग्या म्हज्या मोगाचेर ह्या आराधनान पयलो पावंडो जावन आसा. आमी सोम्याची काकूत मागून घेवंक जाय. इसाया प्रवादी पुस्तकान 28:18 म्हणटा की म्हज्या मोगाचेर आज आमी आराधन करता. लास्ट 6 महिन्या पयले हे भयण म्हाका मेळ्ळे बँड्रा आनी ते म्हणा लागले की ब्रदर हांव सिर्फ तुका मेळोंक आयला. हांवें सांगलें कितें जालें. म्हजी मम्मी फाटल्या 4 वर्स सदां तुमच्या मागण्या पळयता, सदां मागणे करता, वर्ड ऑफ गॉड रिपीट करता, सकाळी मिसाव येता, दनपारचे लाईव्ह मागणे पळयता आसा. आनी म्हजी होनी म्हज्या भावाची बायल ती तुमच्या मागण्या पळयता. दोगांय जाणां मागतात जाल्यार म्हजी मम्मी तिच्या सुनेक म्हळ्यार म्हज्या होनयेक बगसूंक तयार ना. हर एक दिसा शिरापते आसा, हर एक दीस शिरापते आसा, हर एक दीस शिरापते आसा. पाप ताका कांयच करूंक जायना. ते शांत आसा. ओनली सासू माय खातीर म्हळ्यार म्हज्या मम्मी खातीर ते मागच्या खातीर तुमच्या मागण्या आयकता. तुमकां पेटिशन बरोवन घाला. ब्रदर म्हजी मम्मी मागणे पळयता, म्हजी मम्मी जेजूक आराधन करता, म्हजी मम्मी मिसाव येता, म्हजी होनी मागणे करता. कित्याक म्हजी मम्मी म्हज्या होनयेक आज शिराप घालते आसा. दोगांय जाण मागणे आयकतात न्ही गे, दोगांय जाण एकच न्ही आराधन करतात न्ही गे. कित्याक म्हजी मम्मी बदलाना. म्हज्या मोगाचेनो आमची रिती रिवाज मागणे सदांचे जावंक नसो. आमची काळजां खंय आसात जेजूच्या मोगान आसते आसात की आमी ते सोडूंक तयार आसा की कितें इल्ले सोडून जाल्ले काजार जिवितांत. जेन्ना पयले काजार जावन आयले ते सून इल्ले सोडून जाले. त्या दीस जावन सुमार 4 वर्सां ही माय आपल्या सुनेचेर रागान आसा. मात्र एवरीडे शिरापता मात्र घरांतून भायर वच, घरांतून भायर वच, घरांतून भायर वच. खंय आसा आमचें आराधन, खंय आसा आमचें मागणें. आज सोम्याले काकूत मागया. आज देवाक आमकां हात लाव आशीर्वादी करूं. इम्पॉसिबल म्हणलें कांयच ना. हालेलुया, व्हडला हालेलुया, हालेलुया. दोनी हात वयर बरे आमी मागणी करूंक आयल्या. त्या सगळे तोंड उत्तर म्हणे हालेलुया, हालेलुया, हालेलुया. आनी म्हणटा हालेलुया, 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 हालेलुया. म्हज्या मोगाचेनो हे भयण म्हणा लागली की कित्याक ब्रदर म्हजी मम्मी बदलाना, कित्याक ती शिराप घालता. म्हज्या मोगाचेनो एक दीस ह्या भयणीन विचारलें मम्मी हर एक दीस होनयेक शिराप घालते सदांच ब्रदर प्रकाश मागणे तूं आयकून आसय कित्याक मम्मी. ताकाच माय म्हणा लागली तुजें कितलें काम आसा तितलें मात्र कर, म्हाकाय मागणे कितें म्हण म्हाका कळीत आसा. म्हज्या मोगाचेनो थोड्या फावटी आमचे मागणे सदांचे जाते आसा. आमचे मागणे एक संवयेचे जाते आसा. आमचे करेस्म आमच्या आत्म्यांत एक संवयेचे जाते आसा. आज बदलावणे खातीर मागया. म्हज्या मोगाचेनो आमची काळजां हुलपो दी जेजूच्या मोगान. आमची अडकळ्यो, आमची अडचण्यो, आमची बनपस आमकां सोडून सुदी. देवसार जायते फावटी आमकां फसयता आसा. येवेक नाडलो तो देवसाराची सकत जायते फावटी येवेक म्हणलें तेणें पळय देवान तुमकां फोट सांगला, देवान तुमकां फोट सांगला. जायते फावटी सेम सकत आमच्या जिवितांत आमकां ब्लायंड करून दवरता आसा. त्या खातीर एक घडी आमी उबा रावया. म्हज्या मोगाचेनो ह्या वेळार सुटकेचे आराधन जावन आसा. हांव आनी दोग जाण ह्या जाग्यार सुवातेर आसतले. सुटकेच्या आराधनांत आमची काळजां उक्ते करा. सगळे उबे रावा. कांय थोडो वेळ उबे रावया आमी आनी मागणे करया. कित्याक आमी मागणे करूंक आयल्या त्या खातीर बाबार्थान बरवश्यान मागणे करया, मागणे करया. पळया तुमच्या घरांतले अडकळ तुटोन आसाचे खंय खंय वेचे नाका. येवकरीस लागीं कोण येता तो सुटका आनी सडवण जोड घेवन येता. आज तुमची भुरगीं खंय कश्टान आसतात, अडकळेक सांपडला, खंयच्या बंदखणीक सांपडला, वयसला. जेजूची दैवी सकत आज जण एकली तुमी अनुभव करून शकतल्यात. हालेलुया, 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 हालेलुया. दोन्ही हात आमच्या काळजात दवरया. दोळे आमचे एक घडी थांबया, एक घडी आमचे दोळे थांबया. सोम्या काकूत कर म्हणून आज माग्या वळा. सोम्याची काकूत अनुभव करा वळा.
सगळे सुमेची काकूत अनुभव करा. एकडे दोळे दांपा उडास कर. दोळे एकडे दांपा आणि मागा. दोळे दांपा आणि मागा. कोणाचे तुका राग असा 3 दिसा तुझे भितरली बनपास तुटाचे. जेन्ना तुझे भितरली बनपास तुटतात तुझे काळ झुकते जाता. तुझे काळजात गाय असते सगळे जेजू फेकायता. सगळ्या बंद कणिता तुका सुटका आणि सडवणला वयता. ते सगळे म्हणया सम्या काकोतकर म्हणून ते जेजू उलामान विश्वासान वडतळान म्हणया वळार. सोम्या काकोतकर, सोम्या काकोतकर. दोन्ही हात काळजा धर म्हणया आम्ही वळार. हृदय रिया रमक्रांतला कोरबा शंकर मारी रक्रांतला सगळे तोंडुकतेकर म्हणया आम्ही. सम्या काकोतकर आईच्या दिसा समयाची दैविक काकोत आमच्या जिविता वळण चंद्र माग्या वेळा. आमचे उड्या पडार पैसे चंद्र माग्या वेळा. समयाची काकोत आमच्या जिविता वळण द्या वेळा. तो दया वाट पडून असा काय जाता रडून मागा. सम्या काकोतकर काळ जाता उरलो म्हणया वेळा. दळान ते दुका कळून माग्या वेळा. सम्या काकोतकर ऑनलाइन रस्त्यानं एवकरिस्तान जेजूच्या नजरला वळा. समयाचे दैवी सगळं अनुभव करचा वेळ भोसवून असा. बांधकडीचा सुटका मिळचा वेळ भोसवून असा. दोन्ही हात आमच्या नेट वैर पर्यंत डोळे आमचे दांपे आणि म्हणया. दोन्ही हात नेट वैर पर्यंत म्हणया सम्या काकोतकर, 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 सम्या काकोतकर वडतळ म्हणया आम्ही. सम्या काकोतकर, सम्या काकोतकर, सम्या काकोतकर, सम्या काकोतकर म्हणया. सम्या काकोतकर, सम्या काकोतकर, सम्या काकोतकर, सम्या काकोतकर, सम्या काकोतकर, सम्या काकोतकर, सम्या काकोतकर. आता पिढेसाची अंगार कष्ट नसलेल्या बाबण्याची काकोतकर झाल्या काळजात झाल्या बाबण्याची काकोतकर जेजू. सम्या काकोतकर, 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 सम्या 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 कांटे उलामान पडा. सम्या काकोतकर, सम्या काकोतकर, सम्या काकोतकर, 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 जेसू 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 दाविदाचा मुद्दा तुझ्या सेवकाला काकोतकर, काकोतकर, सगळं संकट वाईटता सोडायचं जेसू काकोतकर. आमच्या जायदोकै सगळं संकट सोडाय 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 जेसू काकोतकर जेजू आगड़ी काकोतकर जेजू दाविदाचा पुत्र मुझी काकोतकर, दाविदाचा पुत्र मुझी काकोतकर, काकोतकर जेजू, काकोतकर जेजू, काकोतकर जेजू, काकोतकर जेसू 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 जेजू काकोतकर, दाविदाचा पुत्र मुझी काकोतकर. सम्या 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 काकोतकर, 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 काकोतकर जेजू, काकोतकर जेजू आगड़ी काकोतकर जेजू, प्रत्येक काकोतकर हात लावून द्या. जेजू काकोतकर, भगवानच्या बॉडीचे ब्रेक करू दे, काकोतकर ब्रेक जेजू, करू दे, काकोतकर जेजू, काकोतकर जेजू, काकोतकर जेजू, कुटुंबाची काकोतकर जेजू, कुटुंबाची काकोतकर जेजू, गावाची काकोतकर, बायलेची काकोतकर, मुलींची काकोतकर जेजू, काकोतकर काकोतकर जेजू, काकोतकर जेजू, काकोतकर जेजू, काकोतकर जेजू, जेजू Jesus, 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 have mercy, have mercy, Lord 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 have mercy, काकोतकर जेजू, काकोतकर जेजू, Lord have mercy, Lord have mercy, Lord have mercy, Lord have mercy on me, Lord have mercy on me, Lord have mercy on me, Lord have mercy on me. जेजू काकोत मुझी कर सम्या, जेजू दाविदाचा पुत्र मुझी काकोत कर, दाविदाचा पुत्र मुझी काकोत कर. Lord have mercy, सम्या काकोत कर. कोणा मुखार येऊन जाय, ती मुखार या, सम्या कोणा मुखार येऊन जाय, कोणी
बसना का विशेष वेळ हो सुटकेचा वेळ हो जाऊन सगळे उभा राहा सुटकेचा वेळ हो जाऊन कोणाकी मुखार येऊन जाय तुका मागण्याची गरज आसा सुटके खातीर विशेष तुझ्या घरा खातीर कुटुंबा खातीर जाग्या खातीर प्रत्येक विंगड समस्या बुडल्या सगळ्या खातीर या वेळार सुटके खातीर मागतल्या कोणाकी मुखार येऊन जाय प्रत्येक जण मुखार येवकरिस्ताच्या लागीं या उभ्या राहा कोणी दिमी घाल नाकात उभ्या राहा आणि मागा सगळं विषय कोणी बस नका विशेष सुटकेचा वेळ जेजू एक हात लायते असा मीना जेजू तुका हात लायते असा रॉस्टन जेजू तुका हात लायते असा प्रत्येक तरार ऑस्टिन जेजू तुका हात लायते असा वेरोनिका जेजू तुका हात लायते असा या वेळा प्रत्येक तरान झेवियर जेजू तुका हात लायते असा वेळा समेची दैवी सकत या वेळा तुम्ही अनुभव करून सकतेला सांगले तुमकां सुटका मेळटली बांधकडे तुमकां सुटका मेळटली या वेळा जेजूची सकत अनुभव कोणी ओगे रावा नाका येवकरिस्तान जेजूचे नदर लाया कोण खंय आसात मुखार या कोणाक चलोंक जायना ती मुखार या जांफ्रो खंयच्या पिड्यान वळवळटा आसा मुखार या वेळा दैवी सकत तुमच्या कुडी विश्वानी वळून येता आसा वेळा सगळ्या बांधकडे सुटका मेळचो वेळ जावन आसा तुमच्या कदाला जाता तितले बाबणे मोसाय आयची आसा सक्रामेंताच्या उड्याच्या रुपान जेजूच्या मुखार रावा आणि मागा ताच्या सावळेन थैतान मुखार या त्याच्या सावळ्यात रावा येवकरिस्ताच्या सावळ्यात रावा सगळे त्यासाठी कोण असा योग असा जेजूच्या मुखार येवकरिस्ताची वरती सकत अनुभव करचो वेळ तुवें जावन आसा एक हात लायते आसा जेजू सुमार 18 जणांचे प्रॉस्टेटाचे जेजू हात लायते आसा प्रॉस्टेटाच्या पिडेंत जेजू तुका गुण करते आसा प्रत्येक दुयेक खासदार जावन 21 महिने जाले 21 मंथ जाले आज घरा आयला कितें समस्या जाला भियानाका परतून ते सांगलेत जेजू सुटका आनी सोडवण लाभयता खाली तो मागणे करून ह्या सुवात राहिलाय सिर्फ तो मागणे करून ह्या सुवात राहिलाय आज ते दुवेच्या परतून एकवटपणा खातीर आयलाय जेजू सुटका आनी सोडवण लाभयता खंय तावन ट्राय कर एकूटाम जागा दैवी सकत अनुभव करचो वेळ बसवून आसा येवकरिस्ताचो पळ्या सगळे म्हज्या वचन दोळ्यांचे दांपा एक उतार उचार खंय आसा थंय एक जेजू म्हणून एक कडी रडोन मागा जेजू तुमच्या दोळ्यांत हर एकल्याच्या दोळ्यांत तुका पुसून टाकला कोणा धाडचो ना कोण आयली म्हज्या मोगाचेर कोर्तार आयलो म्हज्या रक्तस्रावाची स्त्री आयली सोडले की जेजून भारती उलो मारले सोडले की जेजून शतापती आयलो सोडले की जेजून बाबा तुका सोडटा की तो जेजू ना सगळे दोळे दापा क्लोज युअर आयज दोळे दापा कोणी कोणा पळोवंक जेजू म्हणा जेजू तुम्ही म्हणा जेजू म्हणा सगळे म्हणा वडल्यान तांकां येता वडल्यान म्हणा जेजू काकूत कर कंटिन्यू म्हणून सुरू कर वडा तळ्यांक तांगता इतल्या वडला तळान म्हणून सुरू कर तुझं तांगता इतल्या वडला म्हणा तुझ्या भितरला आवाज भायर येऊ दे जे की तुझ्या भितर सगळं भायर येऊ दे वळा भायर येऊ दे खंयचे तुझे भितर रावूंक जायना जावं तू कोणे दुखयला कोणे इन्कार केला कोणे वायट केला कोणे फसयला कोणे त्यो काळजान घाय केला जावं तुझे नाव पाड केला तुका फसयला तुका नागयला आज कितें तुझ्या जिवितांत आसा तुझ्या गोवान तुका दुबाव चिंतला जावं बायलेन दुबाव चिंतला जावं हे सगळें भायर घाल इतलेच म्हणा जेजू म्हणा वडतळ्यान जेजू आनी वडतळ्यान जेजू आनी वडतळ्यान जेजू आनी वडतळ्यान जेजू कंटिन्यू म्हणा जेजू उला मारते रवा दोन्ही हात वयर बर आणि उला मारा जेजू कंटिन्यू उला मारा जेजू आयला जेजू हात लायते असा उला मार
उलो मार आणि वडला तळा उलो मारा भितर तो सगळे सगळं भायर येऊ दे वडा देवसर अधिकार ना आ हुकम घालता वडा खाळोकाचे पदवे अनकरचे सकते कंच्या कुडी भितर वक जायना फायसर सोड कुडीक सोड वडा येवकर सगळं स्पर्श करते असा जेच्या मुंड्याचेर जीव असा तुका पदवी ना उसामळाच्या आत्म्या उसामळ जाऊन फायर जेजो हात लायता असा वळा देवसरात रावंक जायना तुझ्या जाग्यार तुझ्या घरान तुझ्या हातागेल्या कामाक खंयची पदवी रावंक जायना फायर रिया जेजू हात लायते असा जेजू सोडयता असा तुका जेजू सोडयता असा सुडका तुम्ही उलो मारते राहो तुम्ही मागते राहा वळा एक जे सोडयता असा वळा एक आम्ही काय म्हणची ना Jesus, touch, deliver us, सुटका. एक काळजा जेजू हात लायता असा वळा एक जेजू सुटका लाभयता असा वळा एक बंद गणिता जेजू सोडयता असा वळा उसामुळे आत्म्या जमते भितर रावंक जायतस ना सगळं बाहेर काढावळा जेसू बळे देवसा फळून धावते असा देवसा सोंड वेते असा वळा सगळे सगळं सोंड वेते असा वळा सोंड वेते असा जेसू उसांबळाच्या आत्म्या कुडी भितर रावंक जायना उसांबळाच्या पदवे कुडी भितर रावंक जायना जेजू एक हात लायते असा तू कशे मागूंक जाय तशे माग कोणी कोणा पळय नाका दोळे दाबा एक जेजू हात लायते असा एक जेजू हात लाय तू कशे मागूंक जाय तशे माग या वळा कशे मागूंक जाय तशे माग ऑनलाइन असता बाबडे जेजू तुम एक स्पर्श करते असा दैवी सगळं तुम्ही अनुभव करसो वेळ हो समन असा जेजू गुला मारते राहो तुझी काळी चुकते कर या वळा काळी चुकते कर जेजू शिकी हरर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 र
जेजू तुका आपोरते आसा, आपोरते आसा, आपोरते आसा, आपोरते आसा. तुझ्या सलवान आता भायर करते आसा वेळा. रिया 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 Shandara Maria Gesù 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 Gesù
जेजू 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 त्या जेजू परतोने पुढे आराधन करूया संकळेत आमकां सोडयता आसतना आराधन स्वादी सक्रामेंतान आमी थाळयो पेटोवन संपूर्ण रितीन आमकां ते जेजूच्या आतां समर्पित करूया आमच्या दोळ्या आमी धांपया आनी सगळीं आमी त्या जेजू आराधन करूया आराधन करता आसतना ह्या वेळा तुमच्या कुटुंबांतल्या संकळेत तुमच्या जाग्याच्या संकळेत जावं फुडें हाता घाल्ल्या कामां अर्त्याक रावलात विजा येवंक ना जावं फुडें विंगड संकळे तुमी सांपडल्या जावं फुडें हे सगळे संकळेत सुटका आनी सर्व मेळचे खातीर ते जेजू काळ जाता आमी आराधन करूया दोळ्या आमचे धांपया आनी म्हणया ह्या वेळा आराधन स्वादी सक्रामेंता म्हणे आराधन आराधन तुम्ही येवकरिस्तान जेजू मुखार आसा म्हण आराधन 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 स्वादी आराधन आराधन स्वादी ताळयो पेटोवन दोळ्या आमच्या धांपया दैवी वळण चित्र मागया आराधन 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 स्वादी आराधन आराधन स्वादी आराधन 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 कंटिन्यू म्हणया आराधन करता जेजूला सोडायचं आसा तुम्ही आराधन करता जेजूला सोडायचं आसा तुम्ही आराधन करता जेजूला हात लायता आसा तुम्ही आराधन करता सुडका लावायचा आसा सुडका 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 देवसराच्या काळोखाच्या अंतराच्या मदीं सुडका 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 जाणेका सुडका तांची पदवी येवकर समोर रावंक जायना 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 हर एक सुडका येवकर दैवी सगळं स्पर्श करता आसा वेळा स्पर्श करता आसा आराधन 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 येवकर हात लायता आसा हात लायता आसा हात लायता आसा हात लायता आसा सुडका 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 हृदय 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 Yes, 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 yes. Aradhan, Swadi, Sakramenta. Pada tala mane Aradhan, Aradhan. Paradavade आम्ही आराधन करतो जीव आसा आम्ही आराधन करतो केला हात लायते आसा तुझे कष्ट आणि त्याच्यावर घेतला तुझ्या उण्या पोट ताणे त्याच्यावर घेतला तुझ्या दाणाच्या दुखात ताणे पुसून काढला तुझ्या भुरग्याक ताणे हात लायला तोंड उक्तेर वडा तळण म्हणा जितले आराधन करताय जितले आराधन करताय जितले आराधन करते तू बरापण अनुभव करून घेताय वडा तळ्यान
आराधन नेट्टतोनी हात वयर बार्या Sacramenta आराधन म्हणा परत तेवढे वडतळा आराधन स्वादी Sacramenta स्वादी Sacramenta स्वादी Sacramenta स्वादी स्वादी Sacramenta दोन्ही हात आमच्या तकले दोरी आम्हाला डोळे आमचे दंब्या फादर जोसेफ आमच्यामध्ये असतो यावेळा मागतालो प्रत्येक जण समाधान आणि सवकासे मिळचे खातीर दैवी सकत वळण क्षेत्र माग्या वळा दैवी कृपा वळण क्षेत्र माग्या सगळं संकटातून सुटका मिळचे क्षेत्र माग्या वळा आमच्या मातृकेचं पायचे नाक्षी प्रिया जेजूचे अमोलिक रगत वळण क्षेत्र माग्या सगळं बंदडा बनकडचा सुटका मिळचे क्षेत्र माग्या येसुम्या आम्ही हांगा खलत्या रीतीन तुझ्या मगर उभ्या रावल्या कंटिन्यू अडेच वरात तुका आराधन केला जेजू जेजू आम्ही असं सुम्या आज तुझ्या आमच्या विषयात तुका कळीत असा त्यावेळा आमच्या माता त्याचं पायची नाक्षीपर्यंत किती सगळं असा त्याला मागता असताना आमकां सोडणं सुद्धा सुम्या समाधान आमकां लाभय सुम्या तुझी भुरगी आम्ही आमची काकूत कर म्हणून तुका उलो मारता आम्ही सोम्या जेजू तुवें सांगलेलें आसा कश्ट तल्यानो आनी वजन वावयतल्यानो मुजे सरशी येया आणि हांव तुमकां विशेव दितलो हांव तुमकां बचाव करतलो त्याच तुझ्या उतराचेर भावार्थ दवरून सोम्या त्याच तुझ्या उतराचेर बरवसो दवरून सोम्या आमी आयल्या तुझ्या लागीं मागोंक आयल्या जेरेमिया प्रवक्त्याच्या पुस्तकांत अध्याय 40 वाक्य 40 आणि 3 सर्वेस्पोर देव म्हणटा भिये नाका भावा आनी भयणी कंगाल जाय नाका हांव तुजे संगाता रावतलो तुजे बराबर हांव रावतलो तुका म्हज्या उज्यात आनी उखल धरतलो कोणूच तुजेर जैत व्हरूंक शकनात वय सोम्या त्याच तुझ्या उतराचेर भरोसो दवरन त्याच तुझ्या उतराचेर भरोसो दवरून सोम्या आज आमी सकड आयल्या तुज्या लागीं मागोंक आयल्या सोम्या वय सोम्या जायते कश्ट आसा कुटुंबान जायते कश्ट आसा शांती समाधान ना जायते कश्ट आसात गोवाचे कश्ट बायलेचे कश्ट भुरग्यांचे कश्ट हे सकड सोम्या आज तुका समर्पण दिता जायते कश्ट आसा सोम्या हे सकड कश्टांतले पयस कर जायते बांदपास आसा सोम्या सर बांदपासांतले पयस कर आमच्या कुटुंबान शांती समाधान वस्ती करून दी सोम्या या घडये मागता सोम्या जायते प्रॉब्लेम आसा डिप्रेशनांत हांव आसा जायती पिडा आसा सोम्या या घडये सकड पिडा म्हजी डिप्रेशन म्हजे हर एक प्रॉब्लेम समस्या जेजू तुझ्या लागीं हांव समर्पण दिता खंयचीय ती पिडा जावं दी म्हज्या मागाच्या भावा आनी भयणी जेजूक आमी समर्पण दिवया आमचे हर एक कष्ट दुःख समस्या हर एक आमचे प्रॉब्लेम त्या जेजूक आमी समर्पण दिवया जायते कष्ट आमी हाडनायल्यात जायते समस्या आमी हाडनायल्यात वय सोम्या तुज्या हातांत आमी समर्पण दिता सोम्या जायना म्हाका जायना सोम्या कितें करचें म्हजें जिवीत नाका म्हूण बगता जायते कष्ट आसा लोन काडला कुटुंबांत लोन दिसान दीस सडोवन आसा कुटुंबांत शांती समाधान वय सोम्या हे सकड कष्ट तुज्या लागीं हांव समर्पण दिता प्रितीच्या बाबणे म्हाका या घडये तुमचे पिडा खातीर म्हाका खंयची ती पिडा जाऊं दी खंयची ती पिडा जाऊं दी मारेकार पिडा जाऊं दी कॅन्सर पिडा युरिन इन्फेक्शन आणि कॅन्सर पिडा जाऊं दी वाहेर खंयची ती पिडा जाऊं दी या घडये म्हाका तकली दुख पोट दुख एसिडिटी प्रॉब्लेम जायना गांठी दुख आसा आणि एसिडिटी प्रॉब्लेम आसा वाहेर खंयची ती पिडा जाऊं दी या घडये जेजूच्या पांयां आमी समर्पण दिवया वय जेजू स्पर्श करून दी जेजूचे पवित्र रगत आमच्या शिराशिरांनी वाळून दी या घडये वाळून येऊ दी जे कितें आमच्या कुटुंबांत सैतानाचे नाड आसा सैतानाचे उपाद्र आसा पळय जाऊं दी या घडये जे कितें आमच्या प्रॉपर्टीचे जे कितें सैतानाचे उपाद्र आसात पळय जाऊं दी जेजूच्या नांवान हर एक जीवित आमचे कुटुंब आशीर्वादी जाऊं दी आमची भुरगीं आमची तरणाटी आमचे हर एक योजन काम सकड या घडये हातांत घेतले सकड काम आशीर्वादी जाऊं दी सोम्या सर बंद पसंतले पयस कर जायते कष्ट आसात सोम्या हे सकड कष्ट तुज्या लागीं आमी समर्पण दिता सोम्या वय सोम्या तुज्या लागीं आमी मागोंक आयल्या आशीर्वादीत कर जेजू या घडये आशीर्वादित कर जेजू दैविक सत्तेन भर जेजू या घडये दैविक सगत वाळून येऊन दी जेजू या घडये दैविक सगत वाळून येऊन दी जेजू या घडये तुझे पवित्र रक्तान आपट जेजू तुझ्या पवित्र रक्तान आपट जेजू तुझ्या पवित्र रक्तान आपट जेजू या घडये आपट जेजू गुण कर जेजू
गुण कर जेजू आपट हालेलुया, जेजू आपट जेजू हालेलुया, हालेलुया, हालेलुया. दैविक सगत जेजूची दैविक सगत वाळून येऊन वाटल्या थाळ्यान त्या जेजू कमी ओला मरिया वय दैविक सगत वाळून येऊन ती जेजू यागडी आहे दैविक सगत तुझी दैविक सगत वाळून येऊन ती जेजू यागडी आहे दैविक सगत वाळून येऊन ती जेजू दैविक सगत वाळून येऊन ती जेजू यागडी आहे तुझे पवित्र रगत आमका अभिषेक करून ती जेजू तुझे पवित्र रगत आमका अभिषेक करून ती जेजू तुझे पवित्र रगत आमच्या शिराशिरा वाळून येऊन ती आमच्या कुटुंबानी तुझ्या गोवात बाईले भुरग्यात वाळून येऊन ती जेजू वाळून येऊन ती जेजू दैविक सगत वाळून येऊन ती जेजू यागडी आपट आमच्या गावात बाहेर काढी आमच्या मगाच्या सगळी विश्वासान एवढं म्हणून जाय जेजूच्या कठीण किता म्हणणारी काकोतीच्या देरसान जायते अजाब अद्भुत जायत्या लोकांचे जण आपडला हालेलुया म्हटलं हालेलुया कितल्या लोकांक खंयच्या खंयचे बरेपण मेळ्ळा रायटात वयर बरे की जायत्या लोकांचे जण आपडला खंयच्या खंयचे बरे नेटात वयर नेट जेजू पळा इशीन पळा वसनाका इशीन पळा कोणाक कितें ना कितें बरेपण मेळ्ळा आयच्या आराधना रायटात नेट वयर बरा नेट कोणा ना कोणा कितें ना कितें बरेपण मेळ्ळा आयच्या आराधना जायते लोकांक सगळे अनाउन्समेंट हिलिंग जावचे ना टायम उणो आसा कितल्या लोकांक हिलिंग्स मेळ्ळा इवन जेजून आपडला गुण केला रायटात नेट वयर बरा प्राइज द लॉर्ड हालेलुया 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 पण उबे रावंक जाय हांगा उबे रावा काकोतीच्या तेरसा आमच्या सांगाता पण बसोंक जाय तेणे बसयेत सगळे म्हज्या मुखांत भायर काडया आनी सांगाता म्हणून म्हणया ससनाच्या बापा हांव तू सतमंता देवा सर्पद्विधरा बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि येशू ख्रिस्त ताच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्यारी गर्भे समलो आमकां मरेतां जल्मलो पोंस पिलाताकार ताणे कष्ट सोसले ताका कुर्सार जोडलो तो मेलो आनी तो मध्ये देवलो तिसरे दिसा मेल्यांतलो जिवंत जालो सर्गार सोडलो सर्पद्विधार देवाच्या उजव्याक बसला दैतान जिव्यांनी मेल्यांची मनसुबी करून येतलो सतमंता पवित्र आत्म्या कथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकतार पातक्याचे बोगसणे कोडीचे जिवंतपण ससनाचे जिवीत आमेन एवढा उतार म्हणटा Psalm 107 वर्स 30 Psalm 107 वर्स हालेलुया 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 Psalm 107 वर्स 13 म्हणटा की आपल्या कष्टांत ताणे सर्वेस्पर उलो मारलो आणि त्याच्या अकांतांतली ताणे तांकां निवारले आमच्या पसर्गेंच्या तुझें नांव पवित्र जावं तुझें नांव समका येवं तुजी कशी सरकार जाता तशी ह्या संवसारांत जावं आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव तशी आमची पातकां बोगस आनी आमकां ताळ्ळे पडोवंक दिव नाका पूण वायटांतले आमकां Psalm 107 वर्स 13 म्हणटा की आपल्या कष्टांत ताणे सर्वेस्पर उलो मारलो आणि त्याच्या अकांतांतली ताणे तांकां निवारली नमान बेकृपा मुरलें सुमित येसनात आश्रम तसेव आश्रय फॉर दिस जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार Psalm 107 वर्स 14 म्हणटा की काळोखांतली आनी अंधकारांतली ताणे तांकां भायर काडली तांचे सांकळ्यो ताणे तुटयलो नमान बेकृपा मुरलें सुमित येसनात आश्रम तसेव आश्रय फॉर दिस जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन Psalm 107 वर्स 19 म्हणटा की आपल्या कष्टांत ताणे सर्वेस्परा उलो मारलो आणि तांच्या अकांतांतली ताणे तांकां निवारली उतार आयकून घे सारखे आपल्या कष्टांत ताणे सर्वेस्परा उलो मारलो आणि तांच्या अकांतांतली ताणे तांकां निवारली नमान बेकृपा मुरलें सुमित येसनात आश्रम तसेव आश्रय फॉर दिस जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन महिमा पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा सांगाता म्हणून म्हणया आमी ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आनी सल्वंतारा जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आत्मो आनी देवपण आमच्या पातकाच्या आनी सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीपणापासून येवकरिस्तांतल्या जेजू या पहिल्या खणात आमी मागता हांगा हजार आसल्या हजारो भाव भयण्यांक तुज्या मुखार उबारता मात्र न्हय की सुम्या ह्या ऑनलायनीर कितके भावणे मागून आसा तांची गरजो तांची इराराय तांची बेजाराय तांची अस्कतकाय तांची अडकळ्यो तांचे उण्यापण सगळे तांकां सोडून सुदी तुजी कृपा तांचे जिवित वळोवन येवंदी म्हणून सगळे दादले म्हणया वेळार
जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. सस्नाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची, आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिपणापासून तुमच्या कुटुंबान कोणा भुरगीं ना जावफ्रो, मिसकॅरेज जाला जावफ्रो गर्भ रावना जावफ्रो, ह्या वेळा दोन्ही हात वयर बारा. तुमच्या कुटुंबातील मागा दोन्ही हात नीट वयर बारा. दोन्ही हात नीट वयर बारया. संवसारांत आसता जण एकल्या बाबणेतिर माग्या कितल्या आपण भुरग्यांची देणेना, गर्भ रावना, मिसकॅरेज जाता आसा, तुमच्या भुरग्यांक सैरीक मेळना, कश्टा वयर कश्ट येवन आसा, भुरग्यांक कामां मेळनात, भुरगीं दुखेस्त आसात, कश्टान आसात. ह्या सगळ्यां खातीर सगळे स्त्रियो वडाताळान म्हण ह्या वेळार जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. सस्नाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची, आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिपणापासून. तिसरो खण आमी माग्या विशेषतेन आयच्या दिसा ह्या स्वत कोण पिडेस्त आसात तांच्या खातीर कंटिन्यू माग्या. आयसीयूंत आसात, व्हेंटिलेटर आसात, मरणाचे तणीर आसात, लास्ट स्टेजीर आसा, आज वळवळटा आसा, पिडे द्वारी सगळे तुमचे कुटुंब रडोन आसा. आज डॉक्टर होप सोडला. आज माग्या तुमचे हात उक्ते दवरा. तुमची पिडा सगळे जेजूच्या हातांत समर्पित करया. इजाया प्रवादी पुस्तकांत 20:3-4-5 म्हणटा की आमचो रोग ताणें आपणाचेर घेतला, आमचो रोग ताणें आपणाचेर घेतला. ते जेजू आराधन करया, ते जेजूचे नदर लाया. सगळी आमची पिडा ताणें ताचेर घेतला. तुका सुटका वाताच्या पिडेंतल्यान तुका सुटका, प्रत्येक तरफ युरीन इन्फेक्शन तुका सुटका, क्रिएटीन हाय जाते आसा तुका सुटका लाभयते आसा. जेजू मात्र न्ही युरीन इन्फेक्शन आसा जेजू तुका सोडयते आसा. वेळा हे सगळं बंद करीत हांव जेजू तुका आपोवन कंप्लीटली गुण करून सगळं वायट जावन जेजू तुका निवारते आसा. त्या खातीर ह्या वेळा माग्या सगळे प्रत्येक दादले वडाताळान म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. शासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची,
आमच्या सोम्या आणि सोडवंदरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपणापासून खंड माग्या विशेष रीतीनं आज कितले हाताखाली कामां जावनात रिणार आसात भायर सुविधा मेळना कितले तरणाटे कितले भुरगे आमचे कश्टाचे आसा ह्या सगळ्या सांगलेत हांव जेजू तांकां सुटका आनी सडवण लाभूं दी दैवी सक्तेन जेजू तांकां भरूं दी वायटांत हांव निवारूं दी सांगलेत हांव सुटका लाभूं दी ह्या रितीरेन ह्या कन्वेन्शना जायत्या भोंवणीची कामां जेजू परतून पाटी दिवं दी जायते घेतले पयशे पाटी मेळूं दी जायते लोकांची रिणां सुटका मेळूं दी जावं फुडें घर घेवचें चिंतलात घर तांकां फावूक जावं दी प्रत्येक तरान खंयची उणेपण आसा जेजू तांचे तन भायर काडूं दी सुटका आनी सडवण प्राप्त जावचे खातीर सगळे दादले वडतळान म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशां मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सोडवंदरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपणापासून पांचव्या खंड सगळे बसले उभा रावंक जाय सगळे बसले उभा रावा पांचव्या खंडांत सगळे विश्वासांत जेजूले मागया आमी मागोंक आयिल्ले आमचे मागणे जेजून आयकना कितें सकाळी जावन येदळ म्हणशा रितीन तुमी भाग घेतला जायते कश्ट काडला तुमी घमान थगान म्हणल्या बरी उभा रावलात ह्या पयल्या रितीन जायत्या लोकांक जेजून सुटका लाभयला जायत्या लोकांक ह्याच दिसांनी गुड न्यूज जेजू तुमकां दितालो मात्र न्ही सगळ्या कश्टांत जेजू तुमकां परिहार करतालो एवढो मागया आमच्या मोगाचे न्हू आज सांजे 6 वरां 9 वरां पर्यंत यूथ गॉस्पल म्हणल्यार बँड म्हणटा आसतना खाली बँड मात्र न्ही अर्गा वाकणी स्तुती तुमी रावा आज तुमी रावा तुमच्या भुरग्यांक तरणाटे हाडा ल्हान भुरगीं जाल्यार व्हड ना 5व्या 6व्या 7व्या 8व्या 9व्या 10व्यांत आसली तांकां येवंक अवकाश करून दिया आणि ऑनलाईन आयकतात मागणे जाला म्हज्या मोगाचे न्हू येदो सकाळी येवनच जाला सांजेर यूथ गॉस्पल बँडाक येया तुमच्या भुरग्यांक घेवन येया आणि आराधना मागया दोन्ही हात वयर बारया दोन्ही हात वयर बारया दोन्ही हात वयर बारया सगळे वाडा म्हणे येवकरिस्तांतल्या जेजू येवकरिस्तांतल्या जेजू येवकरिस्तांतल्या जेजू येवकरिस्तांतल्या जेजू सगळ्या दियेसीसींतल्या सगळ्या दियेसीसींतल्या तरणाट्याक आज सांजेर 9 वरां पर्यंत आठ सोम्या तांची काळजां तांची मोनां उजवाडाय तांकां आशिर्वादीत कर सोम्या जेजू ह्या दियेसीसीच्या सगळ्या तरणाट्यांक तुझ्या पवित्र आत्म्यान भर सगळ्या कळेत अडचणेत सुटका लाभय आमच्या तरणाट्यांनी हाता घेतल्या सर कामाचेर तुजो आशीर्वाद वतय सोम्या जेजू आमच्या तरणाट्यांक दैवीक सक्तेन भर तांचो फुडार नंदनाचो जावं दे हालेलुया हालेलुया म्हटलं हालेलुया हालेलुया येवकरिस्तांतल्या जेजू आमच्या तरणाट्यांचेर तुझी सकत वळण येऊ दे तांचो फुडार नंदनाचो जावं दे हालेलुया हालेलुया सोम्या जेजू आमची पवित्र सभा भाग्यवंत बाप साहेब आर्च बिशप सर बिशप याजक धर्मभयण्यो सोम्या जेजू बरी भलायकी तांकां प्राप्त कर आज फाल्यां परवा हे तिनूय दीस जायती भाव भयणी ह्या सुवातेर तुज्या मोगाचो गूढ अनुभव करूंक कृपा लाभय हालेलुया हालेलुया सांगात म्हणून म्हणया
जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भाग्यवंता देवा, हे भाग्यवंता बळवंता, हे भाग्यवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. मोगाच्यानो युट्यूबार ऑनलाइन वॉच करतल्या जण एकल्या भाव भयणांक आज सांजे 9 युथ गॉस्पल बँड तुमच्या भुरग्यांक तरणाटे वडिलांनो तुम्ही येवयेत. मुखार भुरगे तरणाटे बसतले त्या खातीर फाटल्यान तुमकां जागो आसा, त्या खातीर तुमी येवयेत. 9 वरां पर्यंत आराधन एंडाक आराधन आसतले. आराधनान विशेष तुमच्या भुरग्यां खातीर तरणाट्या खातीर मागतले हांव तिमी घालया येद्या वडा सक्रामेंता म्हणून ते जेजूक नमस्कार कर म्हणया आमी ह्या वडा. प्रार्थूया. येतेवा विचित्र सक्रामेंत खाल तुझ्या कष्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय. तुझे सडवणेचो फळ सदांच आमचे थंय आमी भोगी सारको तुझे कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्त्रांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जियेता आनी रास करताय ससनाच्या ससना. आमेन. तुम्ही हात जोडया, नमस्कार करेन. जेजू म्हजे कुटुंबाचे सणाचे आज आशीर्वादित कर. बेसावानी भर तुझ्या दैवी सत्तेर भर म्हणून नमस्कार करते जेजू कर.
तुका सुम्या जेजू युट्यूबार ऑनलाईन ऐकतल्या जाण एकल्या भावने कळवणी अशी आसा की प्रत्येक तरान आमी सेंट सेबेस्टियन चर्च म्हणटा होन्नावर स्टेला मॅरिस ग्राउंडात आज आसा आराधनात म्हज्या मगचून सांजे 9 विशेष गॉस्पल बँड तरणाट्यांक जावन आसा त्या खातीर तरणाटे तुमी येया इवन वडिलांनी तुमकां येवंक जाय येवं येता ल्हान भुरग्यांक तुमकां घेवन येवं येता ते सुखय नासतना सांजेर मेळया फाल्यां आनी परवा आनी 2 दीस हांगा कन्वेन्शन आसा सकाळी 9:30 तावन 4:30 वरां पर्यंत येया व्हडा संख्येन सांगा एकामेकाक तशेंच म्हज्या मोगाचें सेंट जोसेफ चर्च बेळमाण एप्रिलाचे 4, 5, 6 तारखेर म्हणल्यार शुक्रार शेनवार आयतार तीन दिसा विशेष एक ओपन कन्वेन्शन परतून म्हणटा ओपन कन्वेन्शन सांजेर 4 तावन 8 वरां पर्यंत आयतार दीस सकाळी 9 तावन 1 वरां पर्यंत 2 दीस सांजेर 4 तावन 8 वरां पर्यंत आयतार सकाळी 9 तावन 1 वरां पर्यंत म्हज्या फादर पीटर फर्नांडीस हांव आनी एंटायर टीम त्या सुवातेर आसतले म्हज्या मोगाचें फर्स्ट फ्रायडे सर्वीस एप्रिलाच्या 4 तारखेर सांजेर मरोल त्या सुवातेर सकाळी 10 वरां तावन 1:30 वरां पर्यंत विशेष आराधन मिसेचें बलिदान हालेलुया हालेलुया